लग्गी अंड़से केरा। मेंदरा लग्गी रई, जो कुल्ला ख़ोख़ा नू मना लग्गी रई कत्था, होरमर संगे, हुरमी ती मुन्द रिक्वेस्ट, होरमर कत्था मेंदरा लग्गी रई। एंगा लग्गी होरमर गे मेंदरा लग्गी रई कमेंट नना। भैया बगारो, मेंदरा लग्गी रई होते निमा गे? Excellent connection. मेंदरा लग्गी रई एंग्है कत्था? लगे अन्ती, जित्ता अंड़सकादर होरमारिन जोहार, मोजरा नन्दन, दौ कत्था, निमा गे मेंदरा लग्गी रई, स्ट्रीमिंग नू अक्कुन जो काला अंड़सकानर, पहें जे भी अंड़सकानर, होरमारिन एन दौ बाखदन। लगे अन्ती। एरा भैयारो, एकासे कत्था बाचका चिचकन, अन्ने लेखा निमा संस्करण केकादन। नम्है मझी नू ओन्टे गने कत्था बाना रहचा कि हुरमी चान नू जे ई चान नू हूँ 2023 नू मैट्रिक गे एग्जाम मन्ना बरी। मैट्रिक गे एग्जाम, पहें 10th class गे एग्जाम। ई मन्ना बरी। इया नू इदी ओन्टे कत्था मनी केले होरमर गे मेन्ना कत्था मनी कि एकज गूटी बरो। जे मेन्ता जे रई आद एकज गूटी बरो इदिंग हन्नी रई। एरा जे ई चैनल नू सिलेबस सज्जका रई, सिलेबस नू नीम एरकादर, पहें आ सिलेबस जे रई, आद जरा सा पच्चा मंजा केरकी रई। पच्चा मन्ना गे मुन्द ईद रई कि आद जे रहचा, आद सिलेबस जे रहचा, आद लॉकडाउन बेड़ा ता सिलेबस रहचा। लॉकडाउन बेड़ा ता, मने लॉकडाउन मुंजरा, हने अदिन 2021-22 नू जे नंजर, 22 नंजर, अइया नू जरा सा सिलेबसन जुक्की नंजका रहचर। जुक्की नंजर अदी ख़ोख़ा नू ई बेड़ा जे रई 2023 बेड़ा नू जे मैट्रिक मनो, अइया नू सिलेबस पूरा का पूरा सिलेबस बरो। तो अइया नू जरा सा बढ़रा केरकी रई। 2022 अरा 23 नू जरा सा अंतर रई। 2022 और 2023 नू जरा सा अंतर रई। तो इदिन एरना मनो कि एन्दरा एन्दरा एकस एकस मंजकी रई। ते लगे अन्ती निमा मझी नू ओन्द्रा लक्कादन। आर ओन्टा कत्था रई कि 2022 नू जे रहचा first term and second term मन्ना रहचा। एन्ने लेखा दिम कत्था 2023 नू हूँ मन्ना रहचा, फर्स्ट टर्म और सेकंड टर्म मन्ना रहचा। पहें इदिन मला मंजा, अन्ने लेखा दिम मनी बाचर के मला अक्कुन जे रई फर्स्ट टर्म और सेकंड टर्म मल मनो, इदिन जे रई ओनिंग बेड़ा नू एग्जाम मनो। ते लगे अन्ती बिड़ना कट्टुआ बरो होरमा जोखारिन मोजरा नन्दन, धैन बाखदन कि नीम कोड़े ती ननोर। तो लगे एरोत अन्ती एन्दरा एन्दरा सिलेबस बरना बरी। तो हुरमी ती मुन्द जे रई, इदिन नाम अख़ोत कि ईद एका एका पोथी ती बरो, इदिन अख़ना चाड़ रई। तो 10th class ता जे हनी सिलेबस रई, आद एंड़ पोथी ती रई, हुरमी ती मुन्द जे रई, ई पोथी रई ख़द्दी चंदो। ख़द्दी चंदो एथरा लक्की रई निमा गे। ख़द्दी चंदो पोथी जे रई, ई पोथी ती दिम बरो। बरना हनी रई, अरा ई पोथी ती बरो निमा गे, इया नू एरके, अरा ई जे डाड़ा जे रई, हनी डाड़ा दोय रई। ई इय्या ती ख़द्दी चंदो ती हुरमी जे भी हन्ने बरना बरी, आद इय्या ती दिम बरो, ई पोथी निम्हा सन मुन्द बारे रई, नीम इजगु ती एरा ओंगदर, निम्हा सन पोथी रई, ख़ने नीम बचआ टोड़ा लक्कादर। बस इय्या ती एरना रई का एकाद एकाद बरो। नमा गे एरते कालोत, अरा जोक पोथी जे रई, आद रई हनी ओन्टा और पोथी रई, आद रई कुँड़ुख़ कत्थ अइन अरा कत्थ टूड़। इदिन एरके, इय्या ती दिम बरना बरी, इय्या नू कुँड़ुख़ व्याकरण अरा निबंध हूँ रई, अरा इय्या नू कत्थ टूड़ हूँ चिच्चका रई, इय्या नू तेंगका रई एकासे एकासे नन्ना रई। पोथी हूँ निम्हा सन एन एन्ने लेखा घोखदन कि पोथी जे रई निम्हा सन मनो। ई पोथी जे टूड़ू रअनर, चौठी उराँव अरा महावीर उराँव सर, ई रअनर इदिगे पोथी निंगा ख़क्खरो कालो। ई एंड़ पोथी जे रई, ई एंड़ पोथी ती दिम जमा सिलेबस निंगा बरो कालो। हुरमी निंगा इसन ख़क्खरो कालो, कत्थ अइन हूँ निंगा इय्या नू ख़क्खरो कालो, अरा कत्थ टूड़ जे रई आद हूँ ख़क्खरो कालो, इय्या नू निमा गे ख़क्खरो कालो के एन्देर एन्देर नन्ना रई। तो अक्कुन नमा गे एरना रई, तो पोथी तो ख़क्खरा केरा, ई पोथी नू नमा गे एन्दरा बचना अरा टूड़ना रई, इदिन एरना रई। तो इदिन नाम एरोत, एन्दरा एन्दरा बचना अरा टूड़ना रई। तो हुरमी ती मुन्द नाम एरोत, जे पोथी नाम एरकत लहोचकत। तो इदिन ओन्टा चीज अख़ा काला कत्थ डंडी, इदिन नाम, यानी मुन्द ख़दान नाम ख़ट्टदत, होले एरदत ना कत्थ डंडी, कत्थ टूड़, अरा ई कत्थ डंडी, कत्थ ख़ीरी, अरा कत्थ टूड़। तो एन्ने लेखा नाम कत्था नू नाम एरते कादत नाम। तो इय्या नू एरदत कत्थ डंडी जे रई, आद जे रई, ई पोथी जे रई, आ पोथी जे रई, फग्गु चंदो रई, अइय्या ती अदी इय्या नू टीप चिच्चका रई। ई टीप जे रई, ई टीप नाम एरते काला लगदत, एन्देर एन्देर टीप रई। हुरमी ती रई, मुन्द रई, धर्मे बेड़ा निंगन गोहरारी। सै महली लिविंस तिर्कीस गही टूड़का रई, ईद नमा गे बरो। लौ झुंड, सै महली लिविंस तिर्कीस गही रई, इय्या नू, इय्या टूड़ुस रअदस। अरा नेहा निंजका रई, सर, PDF तैया चिके। हाँ, ई जे रई ओन्टा कत्था तेंगोन एन, माने मुन्द ती तेंगदन चिदन एन, कि जे भी ईद रई, इदी गही PDF जे रई, आद निंगा गे हन्ने नू ख़क्खरो कालो, डिस्क्रिप्शन लिंक नू ख़क्खरो कालो। अरा ओन्टा और कत्था हूँ रई कि नीम इदी गे हन्ने क्वेश्चन सेट नना, प्रैक्टिस नना ओंगदर ऑनलाइन, अदी गे ओन्टा लिंक चिच्चका रई। अदी कत्था एन मुन्द नू, ख़ोख़ा मुंजरना नू, बेड़ा नू तेंगोन एकासे एकासे नीम नना ओंगदर। ठीक रई? तो लेगे अन्ती इय्या नू नाम बरदत पुरखा डहरे मंजा केरा, सै महावीर उराँव टूड़ुस रअदस, सिनगी दई, सै महावीर उराँव, कुके जिनगी, सै महावीर उराँवस टूड़का, नीम एवंदा ख़न्दरदर, शांति प्रकाश तिर्की, सत्य नू एका, डॉक्टर निर्मल मिंजस गही रई, चोन्हा नना, डॉक्टर निर्मल मिंजस गही रई टूड़का, कुद्दकन ख़ने बिद्दकन, डॉक्टर निर्मल मिंजस झरियस गही रई, नम्है परता टूड़ुस डॉक्टर निर्मल मिंज झरिया, धूली बेड़ा टूड़ुस डॉक्टर नारायण भगत, ओसगा टूड़ुस फादर अल्बिनुस मिंज, चलकी टूड़ुस फादर अल्बिनुस मिंज, एन्देरगे ख़ोख़ा तरा टूड़ुस प्रोफेसर सूरा उराँव, आ टटख़ा मन गुसन टूड़ुस मुंजरका सै पियूष लकड़ास, कुँड़ुख़त उज्जोत नाम एकासे टूड़ुस पियूष लकड़ा, अरा वीर बुधु भगत सै महेश भगत, सोना बेड़ा डॉक्टर हरि उराँवस गही टूड़का रई, छोटा नागपुर टूड़ुस डॉक्टर हरि उराँव, हायरे महतो टूड़ुस नारायण भगत, डॉक्टर नारायण भगत, अख़ना मनो टूड़ुस भिनसेंट खलखो। ई जे मंजा केरा कत्थ डंडी गही कत्था मंजा केरा। तो कत्थ डंडी निमा गे ख़क्खरो कालो, अरा इदी गही जे हनी ई टिबड़ा सब टीप रई, इदी गही वीडियो हूँ जे रई, आद निंगा गे एंग्है चैनल नू ख़क्खरो कालो, प्लेलिस्ट नू काल के असन हनी क्लास 10th गही प्लेलिस्ट कमचका रई, अइय्या ती काला दरा नीम जमा एरा ओंगदर। अरा टीप गही हूँ एन हनी संगे संगे लिंक इय्या नू डिस्क्रिप्शन नू चिचकलोन, अजगो ती हूँ एरा ओंगदर। कत्थ ख़ीरी बेड़ा नू नाम बरदत, कत्थ ख़ीरी खंधा नू नाम बरदत, एरदत। त अरा इय्या नू टीप रई महरस अरा भक्तस सै इग्नासुस खलखो, छैना भैना सै प्रभु सहाय तिर्की, अंगरिया लोहरा सै नारायण भगत, कैलास अरा बंकी सै जूलियस तिग्गा टूड़ुस, टीप सै कुरस टूड़ुस सै जूलियस तिग्गा, कुक्कोस अरा बछरू टूड़ुस सै जयंती फ्लोरा, मुधु खाड़ ता एंग्है तुंगुल, ई टूड़ुस सै अहलाद तिर्कीस, टीप नौरी टूड़ुस डॉक्टर निर्मल मिंज झरियस, टीप जुगियस गही केंद्रा टूड़ुद प्रोफेसर चौठी उराँव, टीप ओना मोखा ता एंग्है तुंगुल टूड़ुस मुंजरका अहलाद तिर्कीस, टीप पंखराज अल्बर्ट एक्का टूड़ुस सै बैगा मोजेस खलखो। तो ई कत्था मंजा केरा जे रई कत्थ ख़ीरी अब खंधा मंजा केरा, कत्थ ख़ीरी नू एन्दरा एन्दरा रई इदिन नमा गे एरना रई। तो इदी संगे संगे इदिन एरना रई, एरते काना रई, नमा गे टीपन हूँ एरते काना रई। अरा इदी गही जे क्लास मंजकी रई, अदी गही वीडियो निंगा गे लिंक नू ख़क्खरो कालो। अच्छा, कत्थअइन खंदहा नू एरदत नाम एन्दरा एन्दरा रई। कत्थअइन खंदहा नू रई पिंजका, मेद, बई तुर्रा, मुंजा लटखो, नन्ना गुनखी, परिया, बिड़दोबक, बुझुर नखरना, कहूता, ओन्टेम मेंदरना लबज। एरा, कत्थअइन टीप नू ढेर बग्गे कत्था चिच्चका रई। पहें अइय्या ती चाजा दरा, चाजका रई कि क्लास 10th नू एन्दरा बचना अरा टूड़ना रई। अन्ने लेखा दिम इसन चाजा दरा चिच्चका रई ती। इय्या ती दिम मेन्ता बरो। पहें इदी ती बग्गे बचो टूड़ो होले कोड़े रई, 10th class गही बग्गे नू मनो कालो। अच्छा। नाम अक्कुन ओन्टा कत्था नू बरो, कत्थअइन खंदहा नू जे रई, ओन्टा तर्जुमा बरई। तर्जुमा नू जे रई, आद जे रई, आद अइय्या नू निमा गे हिन्दी ती कुँड़ुख़ नन्ना रई, मखले कुँड़ुख़ ती हिन्दी तर्जुमा नन्ना रई। अनुवाद, इदिन ट्रांसलेट हूँ बअनर। इदिन निमा गे ट्रांसलेट हूँ नना ओंगदर, निमा गे चिच्चका रओ कुँड़ुख़ नू टूड़का मनो, अदिन निमा गे हिन्दी नू तर्जुमा नन्ना रई। अन्ने लेखा कत्था इय्या नू मेन्ता बरो। अरा कत्थटूड़ जे रई, ईद निंगा गे हनी जे निबंध, एसे जे बअनर, इदिन नमा गे टूड़ना रई। इय्या नू हनी कार्तिक उराँवस मइय्याँ रई, बिरसा मुंडस मइय्याँ रई, बीर बुधु भगतस मइय्याँ रई, जतरा टाना मइय्याँ रई, करम खीरी रई, फग्गु रई, कोहाँ बेंजा रई। एन्ने लेखा टीप चिच्चका रई। ई टीप जे रई, ई कत्थटूड़ जे रई, कत्थटूड़ जे रई निमा गे हुरमी, निमा कत्थअइन अरा कत्थटूड़ इय्या नू निमा गे ख़क्खरो कालो। ई जे पोथी रई, इय्या नू हुरमी के हुरमी ख़क्खरो कालो। इदिन मुंजना बेड़ा नू नीम कालोर होले असन निमा गे हुरमी ख़क्खरो कालो। मुंजना बेड़ा नू टीप, हाँ, टीप गे मुंजा नू नीम एरोर होले असन निमा गे ख़क्खरो कालो, एक हुरमी गे निमा गे चिच्चका रई। जे कत्थटूड़ रई, आ चिच्चका रई, जैसे एकासे डंडा कटना, सिरजन खीरी, जे अक्कुन नाम कत्था नंजकत, नामे पिंजना मला, चाला मला, फग्गु रई, फग्गु बरो, फग्गु नीम एरा ओंगदर, ईद बरा ओंगे। अरा ख़द्दी रई, ख़द्दी बरा ओंगे, अरा करम परब रई, ईद हूँ बरा ओंगे, अरा करम खीरी ईद हूँ रई, एन्ने लेखा दिम, एन्दरा के पड़हा मला, ईद मला, सेंदरा, सेंदरा बरा ओंगे, फग्गु सेंदरा रई, ईद बरा ओंगे। ते ई जेत्ता भी निमा गे टीप तेंगकन, ई बा हुरमी टीप निमा गे कत्थअइन अरा कत्थटूड़ नू निमा गे ख़क्खरो कालो, अजगो ती हूँ एरा ओंगदर। जुक्की गही वीडियो कमचका रई, असन हूँ काला दरा नीम एरा ओंगदर, वीडियो ती हूँ निमा गे ख़क्खरो कालो, ई पोथी ती नीम एरा ओंगदर। वीर बुधु बेलस, ईस गे हूँ जे टीप रई, ईद निंगा हनी ख़क्खरो कालो इसन, कत्थटूड़ ख़क्खरो कालो, अजगो ती नीम एरा ओंगदर नीम। ते निम्हा सन पोथी रई, निम्हा सन ई एंड़ पोथी जे रई, जे तेंगा लक्कादन, कत्थअइन अरा कत्थटूड़ अरा जे रई हनी ख़द्दी चंदो, ई पोथी जे रई निम्हा सन मन्ना चाड़ रई, ईद मन्ना चाही निम्हा सन। तो निमा गे 10th class ता मेन्ता इय्यन ती बरो कालो। चाचका रई अन्ने लेखा इदिन सिलेबस बाचका रई। ईद मंजा केरा अरा मेन्ता जे रई आद हनी ऑब्जेक्टिव हूँ बरो, सब्जेक्टिव हूँ बरो। अथा बअना मतलब कि हनी ओन्टा मेन्ता चिचका रओ, अइय्या नू चार गो उत्तरा मनो, अइय्या नू चाजना मनो। आद मंजा केरा ऑब्जेक्टिव। आद OMR seat नू मनो, अरा सब्जेक्टिव नू मनो कि मेन्ता चिचका रई अदिन टूड़ा दरा तेंगना रई। तो इदी गही जे मॉडल क्वेश्चन जे रई, आद कमचका रई, अरा इदी गही जे क्लास जे रई, एन ख़ोख़ा नू होनेन, इन्ना माख़ा बकी होनेन। ठीक रई? 8 या 9 बजे ती हूँ, 8 बजे, 8, 8:30 बजे ती हूँ एन्ने लेखा इय्या लोहा, आ गूटी नू होन। ठीक रई? अक्कुन तो सिलेबस मंजा केरा, अक्कुन एन्दरा बरो, एन्दरा एका जुत्ती बरो, इदिन नीम एरना रई, अरा इदिन हूँ एरके लोके, कि एंग्है एका एका अइय्या नू ई मना ओंगे। एका अदी गही वीडियो कमचका रई। ओन्टा रई, ओन्टा ऐप रई, इदी गही नामे तली रंपा एकेडमी। असन नीम काला ओंगदर, असन निमा गे एंग्है टूड़का जे भी हनी रई, मेन्ता रई, आद निंगा असन ख़क्खरो कालो। गूगल हनी, प्ले स्टोर नू नीम हनी इदा सर्च ननके, एन इसन चिआ लक्कादन, रंपा एकेडमी। नामे हनी मैसेज चिचका रई रंपा एकेडमी। नीम बिद्दके असन, हनी इंस्टॉल ननके अइय्या नू नीम काला दरा एंग्है जो मेन्ता जे रई आद निंगा फ्री नू असन ख़क्खरो कालो। आ मेन्ता असन ख़क्खरो कालो, असन काला दरा नीम हनी डाउनलोड नना ओंगदर, एरा ओंगदर, एकासे रई, एकासे मला, एकासे कोड़े लग्गी, अन्ने लेखा। इजा जरा सा एरदन लेहोदन, कि निमा ख़क्खरो कालो के मला। नीम असन काला दरा असन निंगा गे, एन डिस्क्रिप्शन लिंक नू चिचकलोन इदी गही, लिंक चिचकलोन, असन नीम काला दरा नीम ऑनलाइन नीम टेस्ट नना ओंगदर कि मेन्ता एकासे एकासे बरो, अदी गे नीम प्रैक्टिस नना ओंगदर, और एकासे रई हनी स्टडी मटेरियल रई आद हूँ अजगो ती नीम एरा ओंगदर। रंपा एकेडमी नू रई नीम काला दरा नीम एरा ओंगदर नीम। ठीक रई? तो माख़ा बकी एन्ने लेखा दिम बओन एन कि नीम असरा ननके नीम एकासे हनी बरी अन्ने लेखा नीम एरके दरा एंगन तेंगके एकासे लग्गिया, मला लग्गिया, कोड़े लग्गिया, मलदौ लग्गिया, तेंगके। ठीक रई? आ गूटी होरमारिन एन एन्दरा बओन असरा नन्दन एन निम्है एरदन, जरा सा देरी मनो, होले खिसारा गुट्ठी अमके, जरा सा टेक्निकल प्रॉब्लम मनी काली कभी कभी। तो क्लास जे रई आद मनते रओ, हुरमी उल्ला मनो, नीम नन्ते रअके क्लासन। अरा इदी गही मॉडल क्वेश्चन माख़ा बकी एन तेंगोन, मॉडल क्वेश्चन अरा अदी गही उत्तरा जे टूड़ना गे तरीका रई, अदिन हूँ तेंगोन एन। तो नीम काला ओंगदर असन रंपा एकेडमी, 1 मिनट, अदी गही लोगो जरा सा एदन चिदन, निमा गे, जरा सा असरा एरके, जरा सा एरके असरा। कि असन नीम काला दरा हूँ नीम एरा ओंगदर नीम। जरा सा बस। जरा सा बस असरा एरके लोके एदा चिआ लक्कादन। इदिंग रई रंपा एकेडमी गही इदिंग लोगो रई, नीम इजगुत काला दरा नीम एरा ओंगदर, डाउनलोड नना ओंगदर। इदी गही लिंक जे रई, ऐप गही लिंक रई, किय्या चिचका रई, अजुन काला दरा नीम डाउनलोड नना ओंगदर। एंग्है जे मेन्ता जे रई, MCQ रई, कुँड़ुख़ गही रई, आद निंगा असन फ्री नू निंगा ख़क्खरो कालो। ठीक रई? इदिन बग्गे बादरा, एन मुंजा लक्कादन, नीम असरा ननके माख़ा बके बरके, होरमारिन दौ बाखतन एन।